हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं आप सबकी ललिता मिश्रा अपने यूट्यूब चैनल ललिता देहाती गीत में आप सबका स्वागत करती हूँ, अभिनंदन वंदन करती हूँ, नमस्ते प्रणाम करती हूँ। तो आप सब कैसे हैं? उम्मीद करती हूँ बहुत अच्छे होंगे। भोले बाबा की कृपा आप सब पर हमेशा बनी रहे। और आप सबको एक बहुत ही प्यारा पति पत्नी का चुटकुला नाच गीत सुनाऊंगी, तो आप लोग सुनिएगा और कमेंट बॉक्स में जरूर बताना कैसा लगा आप लोग का यह चुटकुला नाच गीत। एक पत्नी अपने पति से क्या कहती है, और आप लोग इस गीत के माध्यम से सुनिएगा और अपना प्यार दुलारा आशीर्वाद दीजिएगा। हर हर महादेव, राधे राधे। गाने को फुल वॉच कीजिएगा, तभी इस गाने का आनंद मिलेगा आप लोग को। तो आओ ये सुनाते हैं चुटकुला नाच गीत। दिलवा के बतिया बताई कैसे हो, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बुलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बुलाई कैसे, हो बुलाई कैसे, हो बुलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बुलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बुलाई कैसे। चूड़ी खन कऊब तो सासु जानी जाई है, चूड़ी खन कऊब तो सासु जान जाई है, माथवा के बिंदिया दिखाई कैसे हो, माथवा के बिंदिया दिखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, दिलवा के बतिया बताई कैसे हो, दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। पायल बजाऊ बजेठान जान जाई है, पायल बजाऊ बजेठान जान जाई है, होठवा के लालिया दिखाई कैसे हो, होठवा के लालिया दिखाई कैसे, पियवा ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, हो दिलवा के बतिया बताई कैसे हो, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे। फोनवा लगाऊ देवार जान जाई है, फोनवा लगाऊ देवार जान जाई है, रेशम के साड़िया दिखाई कैसे हो, रेशम के साड़िया दिखाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, दिलवा के बतिया बताई कैसे हो, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बता बोलाई कैसे। सन की जो मारी है तो ननदी जान जाई है, सन की जो मारे बे तो ननदी जान जाई है, घूंघटा उठाई के दिखाई कैसे हो, घूंघटा उठाई के दिखाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, हो दिलवा के बतिया बताई कैसे हो, दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, होठवा के लालिया दिखाई कैसे, पिया ठाड़ अंगन माँ
बोलाई कैसे, आरे माथेवा के बिंदिया देखाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ अंगनवा बोलाई कैसे।